भाई साहब, माने ल पड़ही संगवारी हो। हाँ, पब्लिक तो आथे, आशीर्वाद देथे, लेकिन मैं उम्मीद ज्यादा कर रहे हूँ, काबर कि जानकी छत्तीसगढ़ के पिक्चर है, जैसे डिमांड है मोर दूसरा भाग के। कतई जहर टाइप के देख सकत हो संगवारी हो, राजधानी रायपुर के श्याम टाकीज में माहौल देखे ल मिलत हे। कब से अगोरा रहिथे पिक्चर? 13 जून से। संगवारी हो देख सकत हो मोर पीछू में जानकी फिल्म तो लगे हे संगवारी, आज फिल्म के शानदार सुपर संडे हवय जी हाँ संगवारी हो, और मैं थोड़ा सा लेट हो गया हूँ, ओकर बर क्षमा चाहत हूँ, लेकिन आप मन देख सकत हो माहौल लगे से फिल्म कलाकार मन भी पहुंचे हे और देख सकत हो संगवारी हो गाड़ी पार्किंग, ओ भाई साहब, माने ल पड़ही संगवारी। ये सिर्फ और सिर्फ जानकी फिल्म के गाड़ी पार्किंग है और कैसे लगिस गा, बता गा। का चीज है? पिक्चर देखेस कि नहीं देखेस? अच्छा, अच्छा लगिस ना भाई। अच्छा, अच्छा, कतेक पन अच्छा लगिस हे? बहुत अच्छा है। अच्छा। डबल पार्ट 2 देखबो ना यार। अच्छा, मांग करत हो? हाँ, मांग करत हे ना डबल पार्ट 2 के। कब तक चाहत हो कि आ जाए? जल्दी से जल्दी आ जाए। तो डिमांड है वो दूसरा भाग के। का डिमांड है? 2 के? हाँ। अच्छा, छाती चौड़ा होके लगथे। हाँ, एकदम शोले मार के। वो भाई का है मलिंगा जो बाल वाला रील, लंबा लंबा बाल वाला ओकर साथ में, क्या बात। हीरो के साथ में। हवा, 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 हवा। हुआ है। हमारे साथ में कैसे दीदी बहनी हो, का कहना है, पिक्चर कैसे लगिस? बढ़िया है। देख सकत हो संगवारी, पूरा फिल्म के कलाकार मन ला घेर चुके हवय। इस तरीका से निकिता मैम और साथ ही साथ पूरा हीरो दिलेश साहू सर और ऐसे कुछ माल। पिक्चर एक नंबर, बहुत एक नंबर भाई, मजा आ गया आज। पैसा वसूल। अच्छा, पार्ट 2 के डिमांड है कि नहीं है? हे भाई भैया, हे भाई। जानकी में का देखे मिलिस? नारी, नारी। सब पे भारी कि नहीं है? सब लोग देखना चाहिए कि नहीं पिक्चर? तो आप सब का बोलू जनता ला? जरूर देखो, जरूर देखो, बराबर देखो पिक्चर। पार्ट 2 के डिमांड है कि नहीं है? हाँ। कतई जहर टाइप के देख सकत हो संगवारी हो, राजधानी रायपुर के श्याम टाकीज में माहौल देखे ल मिलत हे। पिक्चर देख के निकलत हस, बता। अभी निकले नहीं हो, जात हो देखे बर। अच्छा, अभी जात हो। फुल एक्साइटमेंट देखो ना हो रही है। अभी मोर मित्र सब आए चार पांच जन। अरे बाप रे। अरे भैया, हीरो हीरोइन मन देखे ला, स्टोरी देखे ला जी। अच्छा। हाँ। अगोरा रहिस का पिक्चर के? हैं? कब से अगोरा रहिस हे पिक्चर? 13 जून से। अच्छा। ओकर पहले से। फाइनली अब रिलीज हो गया। अब रिलीज हो गया तो भाई आए ना संडे ना। हाँ, हाँ। देख डालेन भाई, बहुत जबरदस्त पिक्चर हे कहते, बहुत दिल खुश कहते, पैसा वसूल पिक्चर हे कहते। हाँ। नहीं हुआ है वो। हाँ। कौन कौन से सीन ज्यादा, मतलब यूनिक लगिस, अलग टाइप के? वो लास्ट वाला है। और सब जगह रिस्पांस तो अच्छा है, लेकिन जितना उम्मीद से मैं सोचे रहे हूँ कि जानकी एक ब्रांड है, जानकी एक नाम है, जानकी के लिए, छत्तीसगढ़ के लिए हम संघर्ष जो करे हैं, वो हिसाब से थोड़ा सा जनता मन के आशीर्वाद जो है कम मिलत हे, फीका नजर आथे मोला। फिर भी सर, बिना प्रमोशन के इतना पब्लिक आथे, मतलब बहुत आथे। हाँ, हाँ, पब्लिक तो आथे, आशीर्वाद देथे, लेकिन मैं उम्मीद ज्यादा कर रहा हूँ, काबर कि जानकी छत्तीसगढ़ के पिक्चर है, जैसे मैं पहले बोले रहा हूँ, मोर पिक्चर नहीं है, और मैं छत्तीसगढ़ के लिए लड़ाई लड़े रहा हूँ। छत्तीसगढ़ के पिक्चर पूरा भारतवर्ष में लगे, वो हिसाब से मोला ऐसे लगत है कि प्यार जो है ना छत्तीसगढ़ में बहुत कम मिलत है। अब देख, ऐसे है कि भाई हम छत्तीसगढ़ के पिक्चर है और छत्तीसगढ़ पूरा भारतवर्ष में जाथे, तो वो फील डालना जरूरी से। छत्तीसगढ़ी, हिंदी सब चीज बने, जैसे कोई भी हिंदी पिक्चर देथे तो ओमन मराठी टच रहिथे ना, कोई भी साउथ के पिक्चर भी रहिथे, जब हिंदी डब करथे तो ओमन भोजपुरी या मराठी टच करथे ना, तो हम अपन मातृ, हमार जो खुद के भाषा ला काबर वो टच में नहीं दन। लोकेशन ला बहुत ज्यादा पसंद करत हे सर, जैसे कि पहली समय में जो जतवा उतवा रहिस हे और नीचे में जमीन में बैठ के जो है सब मीटिंग वीटिंग करत हे, वो सब चीज देखे ल मिलत हे। बहुत अच्छा पसंद करत हे। हाँ, वो भाई देखिए, हमर परंपरा है, पहली जो चलत रहिस, अभी तो नंदात है सब चीज है, लेकिन जो परंपरा जो 2000 के टाइम में चलत रहिस हे पिक्चर, 2000 के टाइम के पिक्चर है, तो ओकर हिसाब से हमन ओला सब चीज ला ध्यान में बनाए हन, और जो परंपरा चलत रहिस ओला हमन कोशिश करेन कि पिरोन। घर से बाहर टोटल 150 सिनेमा घर में लगे है, हमारे यहाँ 39, 38, 39 सिनेमा घर में लगे है। काबर नहीं, सिनेमा ज़्यादा नहीं मिले के कारण ये है कि धुरंधर बहुत अच्छा चल पड़ गए, ओकर साथ साथ शोले पिक्चर आ गए और तीन चार ऐसे पिक्चर आ गए, जेकर वजह से हमारा मन की स्क्रीन कम हो गए। लेकिन खैर कोई बात नहीं, 19 तारीख को स्क्रीन बढ़ जाएगी। अब पार्ट 2 देख, मैं तो ये है कि पिक्चर ला लगाना मोर मेन उद्देश्य रहिस हे। जनता का आशीर्वाद जो मिलत हे, नहीं मिलत हे, आथे, नहीं आथे, वो बाद के बात है। मैं छत्तीसगढ़ के लिए अगर संघर्ष पूरा साल भर से, 2 साल से करत हूँ, तो पिक्चर ला थिएटर में लगाना मोर लिए मान सम्मान के बात रहिस हे, तो ओकर सेती लगाया हूँ। और पिक्चर जो भी जनता हमारा आशीर्वाद दी, लेकिन पार्ट 2 बनही जरूर, पार्ट 2 आही। जी, मोहित साहू के लगाव प्रभु राम जी से ज्यादा है, बहुत ज्यादा इसे लगाथे। काबर कि एखर से पहले जो फिल्म आए रहिस हे चंदा मामा, और ये जो फिल्म आए हे जो रिसेंटली, और एखर से और अपकमिंग जो आने वाला है रामा फिल्म, मतलब पूरा प्रभु राम जी के। हाँ, मोर कुल देवी देवता जो है प्रभु श्री राम और माता दुर्गा है, ओकर सेती मोर जैसे चंदा मामा में प्रभु श्री राम और माता दुर्गा भी देखे ला मिले, ऐसे एमा भी अपन दोनों ला अपन ये करे कोशिश करत हन, काबर कि हम माता के भक्त हन, ओकर सेती मैं कोशिश करत हूँ कि हमर पिक्चर में, कोई भी पिक्चर जो आगे जो बनी, हम अपन कल्चर और अपन भगवान मन ला भी ओमा हमर पिक्चर में दिखे, हमर आस्था दिखे। ये जो मैं बनाए हूँ, भले आज ये साबित करही नहीं करही, ये अलग बात है, लेकिन आगे जब अउ भी प्रोड्यूसर मन कोशिश करही ना, तो ओला कामयाबी जरूर मिलही, काबर कि ये एक हौसला जो होथे ना, मैं जैसे हिम्मत नहीं हारे हूँ, तो आगे जो प्रोड्यूसर मन कोशिश करही हिंदी बनाए के ना, तो ओला जरूर ये चीज कामयाबी हासिल होही। मतलब हर प्रकार के हमारे यहाँ जनता हिंदी पिक्चर जब आथे तो अलग-अलग प्रकार के थ्रिलर विलर सब चीज पिक्चर आथे चलथे ना, हमारे छत्तीसगढ़ के ही दर्शक देखथे ना, ऐसे नहीं है, सबके अपन अपन बनाए के एक तरीका है, लेकिन मोर जो जॉनर अलग है तो मैं अपन जॉनर में चलना चाहता हूँ, मैं काकरो बताए रास्ता में नहीं चलना चाहूँ, मोर जॉनर मैं खुद बनाता हूँ। अभी जो भी करत हन हमर छत्तीसगढ़ के लिए, हमर छत्तीसगढ़ के इंडस्ट्रीज के लिए करत हन, जो जनता अगर आशीर्वाद हमन ला देत हे, जैसे भी देत हे, वो तो हमारे लिए सौभाग्य वाली बात है ना। पिक्चर नहीं चलना, जनता ला अगर पसंद आही तो पिक्चर चलही, नहीं आही तो पिक्चर नहीं चलही। एमा तो कोई बहुत बड़े वाला मुद्दा है ही नहीं है। जी सर, ये फिल्म छत्तीसगढ़ से बाहर कहाँ कहाँ लगे है और का वहाँ के रिस्पॉन्स का है? छत्तीसगढ़ में तो जो रिस्पॉन्स है लगभग 50-50 रिस्पॉन्स है और बाहर भी अच्छा ठीक ठाक रिस्पॉन्स नजर आथे। और बहुत जगह लगे है, जैसे राजस्थान लगे, मुंबई लगे, सबसे ज़्यादा मुंबई लगाए हन, दिल्ली लगे है, यूपी लगे है, बहुत जगह लगे है ऐसे। बहुत बहुत धन्यवाद सर। हाँ, जोहार है, राम राम है, प्रणाम है।